वितन्वीथानाथे मम शिरसि कामाक्षि कृपया पदाम्भोजन्यासं पशुपरिबृढप्राणदयिते पिबन्तो यन्मुद्रां प्रकटमुपकम्पापरिसरं दृशा नानन्द्यन्ते नलिनभवनारायणमुखाः. वितन्वीथाः, second thas mahapranah, the visarga is dropped because of sandhi. Nathe thas mahapranah, mama shirasi kamakshi kripaya pada ambhoja, padambhojanyasam is a compound word, bhas mahapranah. Pashu paribridha pranadayite is a compound word. The dha is mahapranah. Pashu paribridha pranadayite. वितन्वीथा नाथे मम शिरसि कामाक्षि कृपया पदाम्भोजन्यासं पशुपरिबृढप्राणदयिते. पिबन्तः becomes पिबन्तो because of sandhi. Yanmudram is a compound word. Prakatam upakampa parisaram is a compound word. Prakatam upakampa parisaram drisha nanandyante Nalina bhava narayana mukhaha is a compound word. Bhava bhas mahapranah, mukhaha khas mahapranah. Pibanto yanmudram prakatamupakampa parisaram drishananandyante nalina bhava narayana mukhaha. Vitanvithanathe mama shirasi kamakshi kripaya पदाम्भोजन्यासं पशुपरिबृढप्राणदयिते पिबन्तो यन्मुद्रां प्रकटमुपकम्पापरिसरं दृशानानन्द्यन्ते नलिनभवनारायणमुखाः. प्रणामोद्यद्बृन्दारकमुकुटमन्दारकलिका विलोलल्लोलम्ब प्रकरमयधूमप्रचुरिमा प्रदीप्तः पादाब्जद्युतिवितति पाटल्यलहरी कृशानुः कामाक्ष्या मम दहतु संसारविपिनम्. प्रणाम उद्यत्, प्रणामोद्यत् बृन्दारक, प्रणामोद्यद्बृन्दारक मुकुट मंदार कलिका विलोलत् तु changes to लोलंब प्रकरमय धूम धास महाप्रणः प्रचुरिमा. प्रणामोद्यद्बृन्दारक मुकुट मंदार कलिका विलोलल्लोलंब प्रकरमय धूम प्रचुरिमा is a compound word. प्रदीप्तः visarga changes to upadhmaniya. पादाब्जद्युतिवितति पाटल्यलहरी कृशानुः is a compound word. प्रदीप्तः पादाब्जद्युतिवितति पाटल्यलहरी कृशानुः because of sandhi. Visarga changes to jihvamuliya कामाक्ष्याः. पादाब्जद्युतिवितति पाटल्यलहरी कृशानुः कामाक्ष्याः because of sandhi. कामाक्ष्याः visarga is dropped because of sandhi. Mama dahatu samsaravipinam is a compound word. प्रदीप्तः पादाब्जद्युतिवितति पाटल्यलहरी कृशानुः कामाक्ष्या मम दहतु संसारविपिनम्. प्रणामोद्यद्बृन्दारकमुकुटमन्दारकलिका विलोलल्लोलम्ब प्रकरमयधूमप्रचुरिमा प्रदीप्तः पादाब्जद्युतिवितति पाटल्यलहरी कृशानुः कामाक्ष्या मम दहतु संसारविपिनम्.